मूर्ति रखाइल, गावे गावे घूम के चंदा मंगाइल। सरस्वती मैया के मूर्ति रखाइल, गावे गावे घूम के चंदा मंगाइल। पूजा के तैयारी कइनी हाली हाली सब, पूजा के तैयारी कइनी हाली हाली। रेला गड़िए से रेला गड़िए से रेला गड़िए से आई माई हंस बहाली, रेला गड़िए से आई माई हंस बहाली, रेला गड़िए से आई माई हंस बहाली। विज्ञापन प्रचार एवं चुनाव प्रचार ऑडियो कैसेट बनवाने के लिए, साथ ही ऑडियो वीडियो एल्बम बनवाने के लिए संपर्क करें कालिका मूवीज रिकॉर्डिंग स्टूडियो। शहर गली गली पूजाली, गाँव शहर गली गली पूजाली। रेला गड़िए से रेला गड़िए से रेला गड़िए से आई माई हंस बहाली, रेला गड़िए से आई माई हंस बहाली, रेला गड़िए से आई माई हंस बहाली। राइटर कृष्ण कमाई रखी हो ध्यान हो, पप्पू परदेसी गावे तोहर गुणगान हो। राइटर कृष्ण कमाई रखी हो ध्यान हो, पप्पू परदेसी गावे अफजल आनंद कहेले माई बिड़वाली, जाजुल चंदन कहेले माई बिड़वाली। रेला गड़िए से रेला गड़िए से रेला गड़िए से आई माई हंस बहाली, रेला गड़िए से आई माई हंस बहाली, रेला गड़िए से आई माई हंस बहाली। सरस्वती मैया के मूर्ति रखाइल, गावे गावे घूम के चंदा मंगाइल। पूजा के तैयारी कइनी हाली हाली सब, पूजा के तैयारी कइनी हाली हाली। रेला गड़िए से रेला गड़िए से रेला गड़िए से आई माई हंस बहाली, रेला गड़िए से आई माई हंस बहाली, रेला गड़िए से आई माई हंस बहाली। विज्ञापन प्रचार एवं चुनाव प्रचार ऑडियो कैसेट बनवाने के लिए, साथ ही ऑडियो वीडियो एल्बम बनवाने के लिए संपर्क करें कालिका मूवीज रिकॉर्डिंग स्टूडियो, सुगौली।